फूफू, पेट तो भर गे, मन नइ भरिस। अउ बरा मिलही का? त बरच बरा ल खाबे, त भात ला कोन खाही रे? दे ना फूफू, एक कनी वो। बड़ हदराहा हे टूरा ह। ले रे। भैया। ले, ये, ए ले, धर, खा ले सब ला। अब बने लगिस फूफू। यहाँ का हे रे? बरा के मया फूफू, पलपलावत हे। त तोर मया इसने पलपलाही रे, दुनिया भर ला बस्सा डरे। जा रे, बारी कोती। अरे जा ना बे। ए भाई, ए। जी? ते पढ़े लिखे नइ अस का? मतलब? एमबीए कर रहा हूँ। अगले साल कॉलेज कैंपस के सिलेक्शन में यूएसए जा रहा हूँ। ओ, यूएसए जाबे? तोला इंडिया में अइसन का चीज पसंद नइ आथे, जेला छोड़ के तैं यूएसए जाबे? अरे, यहाँ जहाँ देखो गंदगी ही गंदगी। बहुत गंदगी हे ना? मतलब अब तैं यूएसए में जाके गंदगी फैलाबे। What? मतलब ये कि अगर तोर जइसन मनखे अइसने गंदगी फैलात रही ना, तो इंडिया तो इंडिया, यूएसए घलो गंदा हो जाही। सॉरी, मैं उठा देता हूँ। उठा। हाँ। वइसे आप मन छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान हो ना? करण खान? जी। सुपरस्टार? नहीं, नहीं, करण तो मैं हूँ, लेकिन छत्तीसगढ़ के सुपरस्टार नहीं हूँ, बल्कि मैं छत्तीसगढ़ के हैंडसम हूँ। ओला खा ले। हाँ।